और त असांजी हाणे कलूर कदी पंहिंजे हिननि अखियुनि ते ॾिसजांइ। मुझे सजी सिंध दुश्मनी जी बाह में बरी पई आ। असां जो अज़्म कातिल जहत कठींदासी। असां जो अज़्म कातिल जहत कठींदासी। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जेदो तुझो नाम बाज पियो ॾियाई मना रिय थंबे रिय थूणिए ओ तू छपर तू छा गुजारो कहाँ तोखे मालूम सबकी। बाया तो मुझे मारूड़न मथा मुझे मुर्शिद घोट लतीफ साईं जे तंबूरे जी वहदत तारी थी चुकी है। सावल ओ सावल नानक राम ओ भाऊ नानक राम चाचा दादा किथे विञाइजी वियो? हाय हाय साईं वाह जो सुरूर हुयो। भगवान जो कसम असुल मन की शांति मिली। मुर्शिद लतीफ जी नगरीअ जो कसम असुल पूजा सफल थी वई। वाह दावा असुल सुकून अची वियो। अदा तू जॾहिं बि तंबूरे जी तार खे छेड़ींदो आहे न त जिस्म मां सिसराटियूं भरी ईंदियूं आहिनि। ॼण कोई कन में चवंदो हुजे सिंध सबा जी सुॾके थी। हिन मथां ही कलूर हेॾा केर थो करे, पंहिंजो थो करे या को गैर थो करे, पर तूं उत्साह ॾियारींदो आहीं। सावल मूंखे पंहिंजे वॾड़नि जी पग जो कसम जॾहिं बि ऐं जिते बि मुंहिंजी हिन भूई भलारी जे मथां सितम थींदो आहे दिलि मुंहिंजी कुरंदी आहे ऐं अखि मुंहिंजी छुलंदी आहे। पंहिंजे संद संद खे भोरा भोरा महसूस कंदो आहियां। ईज़ाउ ईंदो आहे, ॾाढो ईज़ाउ ईंदो आहे। पाण खे ततल भिटुनि जे दड़नि में महसूस कंदो आहियां। आख़िर पंहिंजा सिंधी पंहिंजो ई रत छो था वाहिनि? जे रत वाहिणो बि अथनि त पोइ पाण में एको ऐं ॿधी करे उन ज़ालिम जो वहाइनि जेको ज़ालिम सिंधी थी करे सिंध जे हलाली पुटनि खे रोज़ वढ़ाए ऐं माराए थो। मुंहिंजी सॼी सिंध दुश्मनी जी बाह में ॿरी पई आहे ऐं मुंहिंजी अखि लॼी थिए थी ऐं कंध शर्म खां झुकी वञे थो। त उन्हनि कुधरे अमल वारनि जो खात्मो केरु आणींदो? आखिर केरु आणींदो ॿुधाए? मां आणींदुसि चाचा, मां हिन सिंध धरती जो ही हलाली पुट वारिस खान आणींदो। पोइ छो न उन अमल में मां मारियो वञा या क़तल थी वञा। अल्लाह वारिस, अल्लाह वारिस। आई मां हुन जो बंदो वारिस खान आया। मुंहिंजी सिंध जा मज़लूम पुट ही वारिस खान तुझे आवाज़ खे लपेट चए थो, लपेट चए थो। मां जा पियो मुंहिंजा पुट।
अच्छा वाह तबारा छोरा ये कागज मुझे हवाले कर ये कागज ये कागज मतलब तुम अपन धरती में जो सौदो कया पंहिंजी जिंदगी जे एवज ही धरती तुझे हवाले कया न कॾहिं भी न एर तो खसे तो खा धरती सिर्फ ये कागज लाट जा ये कागज दे जेकर तू ये कागज न ॾींदे न तोखे भी वागुर मथे मोकिलिबो मथे हमेशा जलाए वरी वापस कॾहिं बि हिन धरतीअ ते कोन ईंदे तू लावारिस थी मरदे लावारिस थी मां न पर तव्हां जड़ा शैतान लावारिस थी मरंदा छो त मां अल्लाह पाक जी ज़ात ऐं हुन जी हस्ती खां मायूस न आहियां केरु आहे तो लावारिस जो वारिस असांजो वारिस अल्लाह त पोइ बुद्ध पख पखी ओबला चूंडिर अचाए ये सिंध धरती लावारिस धरती न आहे जंहिंखे तो जहिड़ो जानवर पते भेल कंदो हिन सिंध धरती जा वारिस असांजा जीअर आहियूं हिन सिंध धरती जे हंज मां दोदन दिलेरन छलवेचन सूफियन ऐं संतन जनम वरितो आहे हिकु ॻाल्हि कने खोले ॿुधी छॾ हीअ सिंध धरती दोदे दुनिया दरिया खां एकोले सिंध ताईं जीएम सैयद शहीद मोहतरमा बेनजीर भुट्टो शहीद मीर मुर्तजा भुट्टो ऐं शहीद शेर सिंध मोहतरम बशीर खान कुरैशी ऐं शहीद सूर्य बादशाह वीर सुफला शाह राशिदी जी धरती आ कबला कहिड़े जी धरती न आहे जो तूं वॾी सूअर वांगुरु मज़लूमनि जे मथां ज़ुल्म कंदो शाह अब्दुल लतीफ भिटाई सचल उठल ऐं कलंदर शाहबाद जी ये धरती आ अरे ओ पूसड़ी इन धरती का वारिस साईं साथी मारी दे भूखने तो ना मिले अच्छा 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 अरे मुझे दिमाग तू आई न तू आई चेक करे हिन्ना पाकुर तो मुझो डालो भी इलावा इलावा अल्लाह वारिस अल्लाह वारिस पूरी कुल कायनात अल्लाह वारिस ऐं मां उन जो बंदो
वारिस खान है, सिर्फ वारिस खान। चङो मौत पर तो थे न, त मां तो खेज मज़ो तो चखाया त जोड़े फाड़ी में छा थींदो आहे। इन्हीं करे कौन थो मारिया हुआ मन इन पात्रन में सुधरी पो। वारिस वारिस अल्लाह वारिस, अल्लाह वारिस। वारिस हिन ज़ालिमन ने सब कुछ लुटे छॾियो। मुझे कोई भी ना आहे, मुंहिंजी का भी मंज़िल न मूंखे गॾु वठी आयो। मुझी सिंध धरती जा मज़लूम पुट, मुझो गरीब खानो हाज़िर आहे। जेकॾहिं दिलि चवई त उते हली रहो मूंसां। इहो अहसान मां तव्हांजो कॾहिं बि न लाहे सघंदुमि। अच्छा है फुजई दिलू है फुजई इन खसीस वारिस का मोचा खाई जे हिते पहुता आयो। अरे इन खां बहितर हो मां तव्हांजे बदिले 4-5 कुत्ता पड़िया घट में घट रिछ सां तू न ते विढ़नि था। टक्कर न भूतार टक्कर न बस ये वारिस के लावारिस तो क्यों ही कर न के मां लावारिस न चमना तो बाबा मुझो नालो पे दिलावर ना है दिलावर भतार मैं छक पे हो जाए सब कावर में। अरे कमदारा कावर त साजी हाणे कलूर कदी दिस जाए पाजे नन अखे त दिस जाए त साजी कावर किए थी कलूर करे। खैर सां पहुची वियो। जी साईं पहुची विया। बाबा मां तव्हांखे इन करे घुरायो आहे त इलेक्शन तमामु मथां लाज़मी आहे तक में इलेक्शन थिए थी त कमकार थींदा थोरो घणो कम में हथ वधाइण जे लाइ तव्हांखे घुरायो थो। ख़ैर तव्हां सफ़र में थकियल हूंदो, तव्हां आराम कयो, बाक़ी कचहरी पहुचा कयो। ठीकु आहे। गोला खां बाद में तो होटे चिपुगी आया। नूरी मां हिते न मां त कंहिं ॿी जाइ ते रहां थो।
हिते त रुगो तोसां मिलण ईंदो आहियां। ज़ुबैर, तूं मुंहिंजे नेण जो ॾीओ आहीं ऐं मुंहिंजी हर ऊंधाईअ में बाट बणिजी चिमकी पर। तुंहिंजे चहिरे जी मासूमियत मूंखे ॿुधाए थी त तूं काक जी मुमल माणी वठंदी। काक जी पुलसरात छा आहे नूरी? मां त तुंहिंजे इश्क में क़यामत जी पुलसरात तां बि गुज़री सघां थो। नाजिब मारन आई मार तमाम मुझी ताकत जा डोरा आयो डोरा आज तहां के वो कम करणो आ जे जो मुखे बेचैनी सां इंतजार आ। होतार बाबा 5 ॾींहं दर ते कुतो पालबो आहे न, उहो कुतो पंहिंजे मालिक जे दुश्मन ते भौंकदो ज़रूर आहे। तूं त असांखे माड़े सान वांगुरु पालियो आहे होतार, माड़े सान वांगुरु। त पोइ अॼु शाम जो सिज लहण खां अॻु में वारिस जी ज़िंदगीअ जो सिज लथल ॾिसणु चाहियूं था। होतार साईं, हिन सिज जी ॻाण खे ॾिसो था, हिन जी ॻाण कॾहिं बि कोन ख़तम थींदी, छो त इन ॻाण में वारिस जो रक्त शामिल आहे, वारिस जो रक्त। मुखे यही शय खपे के रक्त जूं नदियूं वहाए अचो, हाकिम खान जे हिया ते को छंडो पवे। वञो हुकुम हाकिम खान हुकुम, तू रुगो दाणो चुगाईंदो रहो। पोइ ॾिस तूं केतिरा कबूतर तुंहिंजे अंगण ते अची लहनि था ऐं तुंहिंजो आखेरो कबूतरनि सां भरिजी वेंदो। त पोइ तूं बि कन खोले ॿुध सूबेदार मूसा, शिकार वायरे खां अॻु में थियणु घुरिजे, छो त वायरे महिल शिकार करणु पाप वॾो पाप। होतार हाकिम खान, अॻे कॾहिं डिॼे आयूं ऐं शिकारी कॾहिं न ॾिसंदो त महिल कहिड़ी आहे, वायरा या बस्था। हाँ वो यही गोली, इन नई गोलीअ जो आवाज़ मां पंहिंजे हिन महल जे घुंघरनि में ॿुधां ऐं उन गोलीअ जो बड़ाड़ो सिर्फ़ ई सिर्फ़ इहो चवे त वारिस इनकाउंटर में मारिजी वियो। बाबा पाणी इंक्वायरी थिए त पोइ तूं मीकण आहे, मीकण छॾे ॾे, तोखे पंहिंजे हिसे सां कमु, वधीक सवाल जवाब न। जी बोतार मूसा कान लगे थो त कम जरूर दे। बिल्कुलु सही, बिल्कुलु, मूंखे बि इहा ई उमेद आहे। चङो हाकिम खान, असांखे इजाज़त। चङो सूबेदार, भला तोखे पंहिंजी अमान करे। सर वारिस, वाह वाह, जंहिंखे मां ॻोल्हियां पियो उहो पाण ई अॻियां अची वियो आहे। हिकु धक सां 3 शिकार। वारिस, अल्लाह वारिस, अल्लाह वारिस, इन पूरे जग जहान जो खालिक ऐं मालिक अल्लाह है। अरे सूबेदार ॻाल्हि ॿुध, तुंहिंजे हिन पुलिस वैन में मुंहिंजा 2 दोस्त वेठा आहिनि, फटाफट हिननि खे आज़ाद कर। आज़ाद क्या? इन्हनि खे आज़ाद क्या? मूं मुंहिंजे हथनि में इन्हनि खे आज़ाद करायो ऐं तोखे केरु जिंदान ॾींदो वारिस? मूंखे जिंदान मुंहिंजो रब ॾींदो, मुंहिंजो रब।
गाल बदो फूसड़ी सुबेदार जेकॾहिं हिन सिंध जे शींहं गज घोड़ कई न त लुकी हुई सहारा तुंहिंजी छा लुकी हुई सहारा तुंहिंजी फूसड़ी सुबेदार वारिस तू कानून खे घुरबल मुजरिम आहे इन में सुठो इहो थी त पाण खे कानून जे हवाले कर न त मजबूरन कानून तुंहिंजे सीने खे गोलियुनि सां परूण करे छॾींदो बस सुबेदार मूसा तुंहिंजी सरकार अहिड़ियूं गोलियूं ई नाहिनि ठाहियूं जेके वारिस खान जो सीनो परूण करे सघनि हा अच हलाए जेतिरियूं गोलियूं हलाइणियूं अथई वारिस खान जो सीनो खुलियल अथई मता दिल में हसरत रहिजी वञे फूसड़ी सूबेदार सूबेदार अञा बि वक्त अथई मुझे माण्हुनि खे आज़ाद कर मां पंज गणिया थो पंज जेकॾहिं पंजनि जे अंदरि तो उन्हनि खे आज़ाद न कयो मजबूरन मूंखे टेड़ी आंगुर सां जीव कढण ईंदो आहे हिकु ॿ टे चार पंज चङो हाणे मां ॾिसां थो त मूंखे केरु थो रोके ॾिसो वकीरा इलाज बोल भाई कन खोले गाल ॿुधो मुझे वञण खां पोइ जेकॾहिं झगड़ो कयो अथव न अहिड़ो सबक सेखारींदव जिंदगी भर यादि कंदव हलो हाणे शराफ़त वारी जिंदगी गुज़ारे शाबाश पुलिस वटि वञो न त पुलिस ने पोइ मां कढी छॾे इनकाउंटर करे आ तव्हांजो मुझी मोरणी हिन दिल जी रानी कॾहिं बणी मुझी मोरणी मां चवाई थी मुंहिंजे रस्ते खां हटी परे थी बेहया बेशरम कंहिं जाइ जा तकर आछा मुझी मोरणी तू जन चलो मूंखे मस्त बणायो ॾिस मां वरी चवाई थी त मुंहिंजे रस्ते खां हटी परे थी न त अहिड़ो ख़राब कंदी साईं जो पूरो ॻोठ ॾिसंदी मुझे खराब कर हाँ मुझे खराब कर दिया अच्छा मजा आई छड़ मुखे छड़ मुखे वारिस
अल्लाह वारिस तक्कर अच्छा ना जल्दिया तक्कड़ नाही हटाए पंहिंजा ये पलीत पेर ईअं न थिए जो मां पे मूं निकिरी वञा दिलावर ऐं तुंहिंजा ये बेकार फुर कटे न छॾिया फरसाद भंभोरी के जाएगी ये भंभोरी तो मथा फिरंदी थी वते पर तू हुन के पंहिंजे दिल जे बुक में कैद भी त कर मोरा मुझे छाती में नजर विझंदी है ना तो उनमें सिंध जो नक्शो नजर ईंदी ऐं उन नक्शे में तुझी तस्वीर किथे भी रखियल कोन्हे भले मां तुझे दिल में न रहा पर मां तुझे अखिन में त रहां थी न तू ख्वाब ही था कि मुझे अखिन में थी रहे हकीकत आया मोरा जी चवाए मुझा साईं अरे सद को वञाए तुझे न जी चुका हल त हली दिल जे अगुर ते अख मूंटे खेॾऊं कुझु प्यार भरियूं ॻाल्हियूं तो वो देर छो तो करी जल्दी हल वाड़े वाह हली आ अदा वकीरा अॼो को जशन है तुंहिंजो आज़ादीअ जो जशन आहे आज़ादीअ जो मां हिन जशन सां गॾोगॾु जबल वारिस ऐं हाकिम खान ऐं उनजा भाइर ऐं सौट उन्हनि जो मौत जो बंदोबस्त कयां मौत जो फिलहाल कुझु ॾींहं ठर ये दुश्मन काॾे न वेंदा न मां साथ न मुड़ुस ठरी वियो तो फट मरी वियो ताक़त ऐं जोश जो खून हमेशा गरम हुजे गरम त पोइ मां साथ ही दावत पोइ खाईंदासूं पहिरियों दुश्मन के मौत जी निंड सुम्हारे अचूं त अॼु पोइ जबल लाइ ऐलान आहे जबल तुंहिंजी हस्ती मिटाए छॾींदुसि मिटाए जबल फकीरो अॼु तुंहिंजे खानदान जो मौत बणिजी अची रहियो आहे छो त फकीरो उहो बारूद आहे जेको जबलनि खे रेज़ा रेज़ा करे छॾींदो आहे सौट स्वरूप चूड़ियूं बाने में असां भी नाहन पातियूं अचण ॾिनी फकीर खे फकीर जे पूरे खानदान खे हिन ॻोठ में अहिड़ो बाज मच मचायासि जो सड़ी खाक थी वञे जबल बि हिननि खे पंहिंजे कार जो नमूनो ॾेखारे त पलाद गाए वॼाए वठिबो आहे गाए वॼाए न न न और सी नथो करे सघे मुझे दुश्मनन खे पुलिस हिरासत में नथो फरार करे सघे होतार साईं मां सदको वञाए इनी हिक सूबेदार खे रुगो अस्पताल पहुचाए बाक़ी सभु टीन खड़काए छॾिए सुठो न थियो कोन थियो सुठो पवार अरे तव्हांजो या लाफणी तो निकिता हुयो तो उन्हनि टिनी जो सिर गुम करे ईंदो पोइ छो हा रईस बाबा वारस तो तूफान आहे तूफान ऐं इन तूफान जे लपेट में जेको ईंदो सो उगजी वेंदो बोतार बाबा
उगजी वेंदो। वतार साईं, इन करे असां पंहिंजी जान बचाए निकितासीं। मारंग, अरे तव्हांखे मुंहिंजो नीमक बि यादि कोन्हे पियो? हा रईस बाबा, तू वॾो आहीं, हिन सिर जो मालिक आहीं। जे ज़िंदा हूंदासीं त नीमक मल्हाईंदासीं न। सब जो सब नीमक हराम आयो। जहिड़ा दिलावर वारा जहिड़ा तव्हां। रईस बाबा, ताक़त के ताक़त वठंदी आहे। इन जे करे जबल ऐं फ़कीरो वारिस खे ख़तम करनि, उन खां बाद में फ़कीर ऐं जबल खे असां ई ख़तम कंदासीं। अदा साईं, जेकॾहिं उहे टई ॼणा पाण में दोस्त बणिजी विया हुजनि त पोइ असां पंहिंजे ज़ुल्म जे गट सां उन्हनि जी दोस्ती खे ईअं कटींदासीं जो कॾहिं बि हू असांजे ज़ुल्म जे कात खे बुॾो न करे सघंदा। पर अदा सूबेदार ॿुधण सां मिली हुजे त न सौटन न। सूबेदार मूसा खां न असां सां कॾहिं बि गद्दारी न कंदो, छो त हुन जे पेट में असांजा टुकर पियल आहिनि। ऐं ॿियो त इहो सूबेदार मूसो हरामखोर आहे, हरामखोर। उनखे हिलाल भेत न पवंदो। अदा साईं, इन सूबेदार मूसा खे असांजा उछलायल टुकर ज़रूर यादि ईंदा, ज़रूर। भोतार साईं, इहो छोरो कागज़ात खणी शहर त भॼी वियो, पर हाणे कलाक जो छा थींदो, मां सदको वञांव। न कमदार न, छोरो ज़ुबैर अञा शहर न आहे पुॻो। जे शहर न पहुतो आहे पोइ किथे आहे मुंहिंजा सौट बरकत खान? इहो छोरो वारिस वटि पनाह में आहे। अदा साईं, ॿुधण में आयो आहे त इहो ज़ुबैर सूबेदारी जो इंटरव्यू बि ॾेई आयो आहे। ओए पवार, इहो छोरो ज़ुबैर त तव्हां खां ॾाढो न आहे न? बाबन साईं, उहो कहिड़ो ज़ुल्म जो कमु आहे जेको अॼु ताईं असां नाहे कयो? ऐं नूरी वतारा, त पोइ हुन जी इज़त जी चादर जूं लीड़ियूं ॾिसंदे, लीड़ियूं ओ ये मारंगा ये बरकत खान, तूं बि हिननि सां गॾु वञ ऐं हिन छोरीअ जी इज़त जा बखिया ॾियण अचो। वञो। बाबा, हाराए आहे न मूंखे जुआ में, लॻाए आहे पंहिंजे धीउ खे दावत। न धीअ न, मां तोखे जुआ में नाहे हारायो। बाबा, मूंखे व्याज जे एवज़ विकिणी करे तूं जुआ खेॾी त मूंखे बि दावत लॻाई न, ईअं न बाबा। न बाबा न, मां आख़िर तुंहिंजो कहिड़ो ॾोह कयो हो? मां कहिड़ो घणो पई खावां तुंहिंजे घर में बाबा, जो तूं मुंहिंजो सौदो करे छॾियो, सो बि हिकु व्याजीअ सां। बाबा, मां तुंहिंजे जिगर जो टुकड़ो हुयसि, तुंहिंजी न्याणी हुयसि। ही छा कई बाबा जो मूंखे हिकु चरे जे हवाले करे छॾियो? धीअ, तूं मूंखे माफ़ करे छॾजांइ। मां अंधो थी वियो हुअसि, हाणे का वाट बि नाहे जो हसू व्याजीअ खां जान छॾाया। धीअ, पीउ जी इज़त जे ख़ातिर ज़हर जो ढुक पीउ। धीअ, हाणे मुंहिंजी हीअ ॾाढ़ी तुंहिंजे हवाले आहे, इन जी इज़त रख। छो थे ॾेणी अहिड़ी धीअ बाबा जिनखे व्याज जे एवज़ चंद सिकनि ते विकिणी छॾी, सो बि जुआ में बाबा। पंहिंजे धीअ
धीअ जी ज़िंदगी हिक ई गांव में ख़त्म करे छॾी बाबा। बाबा ही कहिड़े रस्म जा ज़ंजीर पयल आहिनि असां न्याणियुनि जे पेरनि में। तूं त पी चवराइण जे लाइक़ ई नाही। मूंखे पंहिंजी न्याणीअ खे हिकिड़े दाव ते हाराया आहे। मां तोखे कॾहिं बि माफ़ न कंदसि बाबा, कॾहिं बि। तग में दीद अखियुनि में ॻोड़ा पंहिंजे आशिक जो इंतज़ार अथई कि न मुंहिंजे ख़ौफ़ जो खुटको। उल्को उल्को त कॾहिं थो वारस अचे ऐं तव्हांखे कफ़न जी चादर में ढके। तूं छा बि सम्झे नूरी? अॼु असां तुंहिंजी इज़त जा बखिया और रेड़ आया आहियूं, बखिया। हट परे थी मकार वॾेरा, मां सिंध जी पाक तहज़ीब आहियां। न हटंदुसि परे। मां चवां थी हट परे थी मुंहिंजे अॻियां। ये मुंहिंजी लॼ सिंध धरती जी लॼ आहे, तूं जहिड़ी बेज़मीर जी न। नूरी ही नंग सुञाण वॾेरा, ही नंग तेज धणे जो नंग आहे। तो जहिड़ी बेनंगी जो न। मां न सिंध धरती जी थी आहियां, भेण आहियां, मां आहियां ऐं हिननि जी गैरत आहियां, लॼ आहियां। मां सिंध आहियां, सिंध। हिन सिंध जी न्याणी आहियां, न्याणी। मुंहिंजो मथो ढकण वारा हिन सिंध धरतीअ जा पुट शेर आहिनि, शेर। त केरु आहे उहो जेको तोखे असांजे ज़ुल्म खां पनाह ॾींदो? ॿुधा छोरी, ॿुधा तुंहिंजे लाइ केरु ईंदो? को बि न, को बि बचाइण कोन ईंदो। रस बरकत खां न तिखा अंगतस, तिखा विजय सथ। नको तुंहिंजो वाली, नको तुंहिंजो वारिस। अल्लाह वारिस। वारिस है? अल्लाह वारिस, अल्लाह वारिस। खणी वञो हिन वॾेरे जो लाश ऐं हाकिम खान खे तोहफ़ो ॾियो। ऐं हा, हाकिम खान खे इहो ॿुधाइजोसि त हिन धरती ते ज़ुल्म बंदि करे, सिंध जी न्याणियुनि जूं इज़तूं लुटण बंदि करे। हीअ धरती सूफ़ियुनि, दरवेशनि ऐं परहेज़गारनि जी धरती आहे, जंहिंजी कंधीअ ते सिंधू आबाद आहे। ऐं आबाद आहियूं असीं सिंधी। ॿुधाइजोसि न त हिकु ॾींहुं हिन धरतीअ ते तूं न रहंदे, न हिन धरती जी तोखे मिटी नसीब थींदी, दूर थी वेंदे हाकिम खान। इहो ज़रूर ॿुधाइजो हाकिम खान खे त वारिस खान इहो पैगाम ॾिनो आहे तुंहिंजे लाइ।
खड़ो इन जो गंदो लाश। अरे असांजी जेल चिनी करे मिली ये न करया। बस बोतार बस इनो नरो बोतार इनो नरो वञण वारी शइ हुई हली वई ऐं पहले शइ वापसि कोन थींदी बोतार। जे ईअं हुजे हा त मुंहिंजो अबो ॾाढो वापसि अचे हा बोतार। जेकॾहिं ही वियो त ॿियो ॼमी पवंदो। बाबर साईं मुंहिंजो मक़सदु आहे त पाणी हाणे सिर खां चढ़ी चुको आहे। इन्हनि सभिनी खूननि जो हाणे वारिस खां अपराध कंदासीं। हाणे हिन धरती ते इन वारिस जो जीअण जजाल थींदो जजाल। हालात थी खोबला वडेरा हाकिम खान जंहिं धरतीअ जा असां वारिस आहियूं उन ई धरतीअ ते तूं वारिस जो जीअण जंजाल बणाईंदे। हिन सिंध जे शेर जो बड़े चरबट वडेरा इन शेर ते हिन सिंध अमड़ जे हंज मां जर वरतो आहे। हिन शेर तूं छा सिंध अमड़ जी हंज खाली कंदे। ओ अल्लाह नानक राम सावल चाचा रब नवाज़ तव्हां सभिनी खे पाण सां गॾु हेठि ज़मीन ते वेहंदे ॾिसी ॾाढी दिलि खे ख़ुशी थींदी आहे। ॿियो न त नानक राम सावल चाचा रब नवाज़ तव्हां ॾहा आहियो। तव्हां मां मूंखे घटि में घटि सिखण लाइ घणो कुझु मिले थो। अहिड़ी ॻाल्हि न आहे, इहो तुंहिंजो प्यारो आहे। अदा तो अमन जे झंडे खे ऊंचो कयो आहे। उनजी जेतिरी बि तारीफ़ कजनि सो घटि आहे। सावल तारीफ़ त मुंहिंजे अल्लाह जी कजे जेको कुल काइनात जो ख़ालिक आहे। सावल मुंहिंजा भाउ मां चाहियां थो त मुंहिंजी सिंध धरती प्यार मोहब्बत ऐं अमन जी धरती हुजे, जिते झेड़ा ऐं फसाद न हुजनि, हर तरफ़ खुलियल हुजनि। प्यार जूं उहे ओताकूं, वॾड़नि जूं कचहरियूं, उहे सियारे वारियूं मच कचहरियूं जिते सुघड़ डोर बेत ऐं बुझारतूं ॾियनि, जिते चंग वॼनि, मुर्कूं हुजनि ऐं ख़ुशियूं ई ख़ुशियूं हुजनि। भगवान तुंहिंजो भलो करे। तूं वाकई लतीफ़ साईं जे रंग में रंगियल आहीं। उहो त सभु ठीकु आहे, पर पोइ ही हथियार हथ में छो खयो थी? बेशक नानक राम तो सही सवाल कयो आहे। ही साज़ प्यार मोहब्बत अमन अदब अखलाक बद्धिय ऐं तसव्वुफ़ सां वाॻियल आहे। ऐं ही हथियार इंसानियत लाइ हानिकार आहे। पर मुंहिंजा मिठा, मुंहिंजी सिंध अमण जा मारूअड़ा, मुंहिंजे मन में पिटाई जी भूई जी खुशबू आहे।
शाह साईं जो रिसालो समायल आहे। मां रत जी रांदि खां शदीद नफ़रत कंदो आहियां। मुंहिंजा पंहिंजा मारिजी विया, पर मूंखे को बि गम न आहे। पर रोज़ रोज़ मुंहिंजा सिंधी भाइर मारजनि था, मूंखे ॾाढो ॾुख थो थिए, मुंहिंजो सीनो थो सड़े। पूरी सिंध जो अमन मुंतशिर थी चुको आहे। नानक राम, दिलि ॾुखे थी। उन्हनि चेरनि खे इहा बि ख़बर कोन्हे नानक राम, कंहिं जा माण्हू केतिरा बि मारजनि, पोइ साईं जिरगा थींदा, फैसला थींदा। हाँ, पोइ आख़िर थींदो ठाह। ठाह खां पोइ भाकरे पाए मिलंदा ऐं हिक ॿिए खे ॾिसी पोइ रोईंदा। पोइ पाण में चवंदा आख़िर असां छा कयोसीं, कंहिंजा माण्हू मारियासीं, छो मारियासीं। चवंदा न चोर जी माउ कुंड में रोए, अंदर जा सूर अंदर में। या वरी उन्हनि जे एवज़ असां जूं मासूम न्याणियूं संग चटीअ में हली वेंदियूं ऐं सॼी उमिरि वीचारियूं कैद भोगींदियूं। खून चटीअ में आयल न्याणीअ जी इज़त छा थींदी आहे, उहो वञी कोन न्याणीअ खां पुछे। ऐं ही साज़ त मुंहिंजे रग रग में समायल आहे, मुंहिंजे रत जे हिक हिक फुड़े में समायल आहे। लाल कुआर वागोत हिन चरे सां त शादी करण खां बहितर आहे त मां ज़हर खाई मरी वञा। मां हिन सां शादी कॾहिं बि कान कंदसि। मां हिन गाबी चरे सां शादी कोन कंदसि। छोरी, तुंहिंजो दिमाग़ ख़राब थियो आहे छा? मां पंहिंजे पुट लाइ तुंहिंजे पीउ खां संग ख़रीद कयो आहे, त पोइ हिन पैसनि एवज़ वठी वञो मुंहिंजे पीउ खे। छोरी ई छा थी चवे? तुंहिंजो वारस हाणे इहो आहे मुंहिंजो पुट पप्पू। वारस तूं? अल्लाह वारिस, अल्लाह वारिस। अरे हसू व्याजी, तोखे तूफान अचण खां पहिरीं इहा ख़बर कोन पई त सिंध जो शेर पुट वारिस अची रहियो आहे? या तोखे ख़बर न पई? मूं ही छोरी टकनि ते ख़रीद कई आहे। बस बस बस। सिंध जी पाक दामन तहज़ीब खे तो टकनि ते ख़रीद करी। ये सिंध जी न्याणी, सिंध जी लज, इन तहज़ीब जी, इन क़ौम जी, इन एके बदीअ जी तारीख़ आहे। हसू व्याजी, ये सकावत आहे। सिंधी टोपी इन अजरक जी ऐं तूं तो काई लानतुनि जो जंहिं मथां मुंहिंजे मिठड़े रब जी धतकार आहे। धतकार। वारिस? अल्लाह वारिस, अल्लाह वारिस। अरे ओ पोड़ा, शर्म त तोखे अचणु घुर्जे जो चंद टकनि जे ख़ातिर पंहिंजे जिगर जे टुकड़े खे खपायो अथई। अरे उन जी शादी हिक चरे सां पई थिए, इन खां पहिरीं बुढ़ी कोन पे मरी। वाहे तुंहिंजी ज़िंदगीअ ते। अरे पीर त पंहिंजी न्याणी जे मथां जान ॾींदा आहिनि ऐं तूं पंहिंजी न्याणी जी ज़िंदगी बर्बाद कई आहे इन चरे सां तुंहिंजी न्याणी सॼी ज़िंदगी गुज़ारे सघंदी। ॿुधाए? अल्लाह जेकॾहिं थोरी बि गैरत अथव न, ऐं जेकॾहिं पाण खे सिंधी था सम्झो, त पोइ अॼु खां पोइ सिंध धरती जी धन मल्हाइजो। न त हीअ सिंध धरती तव्हांखे
ता क़यामत बख्श न कंदी। उठ छोकिरी। बाबा मुझे काल का तो दियो। हकीमा बुधवा तो वारिस शेर बन जी शिकार करण लगो आ। अदा जबल तू सच में चई वारिस कल इमदाद खान वारन जे बिन माण्हुनि खे भी मारियो आहे। अदा जबल त पोइ असां हाकिम खान जी ज़िंदगीअ खे ख़त्म करे छॾींदासीं। सौट जेकॾहिं असां साहिब खान खे मारियोसीं न त हाकिम खान अकेलो रजी वेंदो, अकेलो। बस सौट तुंहिंजे हुकुम जो देर आहे। हुकुम छा जो सौट, हुकुम छा जो? जबल जंहिं तरफ़ नज़र फिराए थो न दुश्मन ई दुश्मन नज़र था अचनि ऐं जबल सभिनी दुश्मन खे ख़त्म करण जी ताक़त रखे थो। छो जो मूंसां शींहं भार ऐं दिलेर सौट जो मूंसां गॾु आहे। मोरा अञा उदास आहीं छा? हाणे न। छो? मूंखे सिंध जो शेर जो मिली वियो आहे। ॿुध टिकाव करे सघंदी जे पंहिंजी शेरणी बणाईंदे त मतलब त मां सिंध जो शेर ऐं तूं सिंध जी शेरनी। मूंखे सिंधूअ जे उजरे उजरे पाणीअ जो कसम त तूं मुंहिंजे हाणे हिन सिंध जो चंड बणिजी चुको आहे। मोरा मूंखे बि हिन ॾुखायल धरतीअ जो कसम त तूं मुंहिंजे मन में सिंध वांगुरु रहंदी। तूं मूंखे शाह जी सुरनि वांगुरु तंबूरे जी तारनि में समाए मां शाह जे हर ॾोहिड़ीअ जो तफ़सीर बणिजी वञा। तूं का ॾुखी रागिणी नाही जेके सिंध न समझी सघे। सिंध त हर सुर मां सिरे जे फुलार जियां फुटी पई आहे। रागड़ियूं सिरे जा गुल आहिनि ऐं राग सिंध जी सूंह। शर्माए थी? दिलावर वारिस असांजा घणा माण्हू मारिया आहिनि। तकड़ न भूतार, तकड़ न। जेकर ॿुधण चाही तो न त पोइ ॿुध। हिकु ॿ बना बना हिकु मुंहिंजो भाउ ॿ मुंहिंजा सौट ऐं अलाए केतिरा मुंहिंजा माण्हू वारिस जे गोलियुनि जे बुख बणिजी चुका आहिनि ऐं वारिस जा बुखिया हथियार मुंहिंजे माण्हुनि खे खाई विरकाया आहिनि। त अदा साईं वारिस अञा असांजा केतिरा माण्हू मारींदो ऐं केसीं ताईं मारींदो रहंदो? मां सदको वञाए बोतार त तूं दिलि चए छॾे भॼी वञाए। बोतार जेकॾहिं इहो हाल रहियो त हू हिकु हिक खे ईशो प्रोग्राम मक़सद त मारे छॾींदो त पोइ अंग ॻणण वारो बि कोई न हूंदो कावड़ में। मां सदको वञाए। अरे या कुत्ते वाली पक पक बंद कर कमदार। ऐं हा दिलावर पावर तव्हां ॿुधी छॾियो। जेकॾहिं मुंहिंजे टुकर खे मिलाइण चाहियो था न त हिन सिंध जे शेर पुट वारिस खे कुही ॾियो। वारिस जे लाश जा टुकड़ा टुकड़ा करे ॾियो मूंखे। वॾो पंहिंजो पाण खे चौथो जवान थो सम्झे। एर पुट सिंध सां गॾु जबल ऐं फ़कीरो ऐं हिनजी पूरी फैमिली ख़तम। सम्झ जाए त इहो दिलावर करे। दिलावर तकड़ न भोतार, तकड़ न भोतार। जेको दिलावर चयो सो करे ॾेखारिबो। कमदार सूबेदार मूसा जी ख़बर ॾे। मां सदको वञाए भोतार। अस्पताल जा बेड बाग बागीचा तुंहिंजे शहर जी का घटी न कढी
पर काथे न मिलियो, काथे न मिलियो। मां सदको वञा लॻे थो तो सूबेदार कब्र दाख़िल थियो। वारिस जी कावड़ में मां सदको वञा असुल कब्र में ॻोल्हियां। वारिस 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 सब खां पहिरीं इन फ़क़ीर जूं वाटूं बंदि कयो। उन जी ताक़त ते मुझे कहर जो फुल स्टॉप ॾियो। तंहिंखां पोइ जबल ऐं आख़िर में शेर पुट सिंध जो वारिस। टक्कर न खोतारा, टक्कर न। इन्हनि खे मारे तूं चे कदमनि में छुई तूं, कदमनि में। ये दिलावर ये हाणे मुंहिंजूं अखियूं रत थो छॾनि। उन्हनि जो नालो थो ॿुधां त मुंहिंजो अंदर थो जले अंदर। ये हाणे ख़तम थियणु घुरिजे, ख़तम। पोइ वञो वञो वञी पंहिंजे मक़सद सां लॻो। छो त मां पंहिंजे दुश्मन जा लाश ॾिसण थो चाहियां, लाश। टक्कर न खोतार, टक्कर न। इहो कमु तोखे मां 5 मिंटनि में थो करे ॾियां, 5 मिंटनि में। वञो। टीत मुझे रब क्या है दिलावर। बाकी तो जड़े मूजी के जबल पाचन छा पर पांचे पाछे ते पैर रखण भी कोनी दई। छा जबल के दारो ॾींदे अचई थी जबल संभाल पाजा पैर ये नथन टोटी फर किरे। बिस्मिल्लाह। खड़ दिलावर पांचे भा के खड़। दिलावर जबल जे कार का ॾाइण भी पनाह घुरंदी आ। तू त वॾेरे जो मामूली छोदो आई छोदो। जबल जिंदगी नहीं, तमाम जल्द तो सभी मुलाकात थी। वहाँ तुझी जिंदगी जी आखिरी मुलाकात होगी मुसा, आखिरी। हालत अजीब। टक्कर आछा फकीरा, टक्कर आछा।
यही समझे। भाई अजीब है ना भरी भरी बस मुझे माफ कर।
वारिस अल्लाह वारिस, अल्लाह वारिस, तुझो भी ऐं मुझो भी, कुल कायनात जो वारिस अल्लाह। हाँ साईं, अल्लाह सभिनी जो वारिस आहे, पर तूं मूंखे हिकिड़ी ॻाल्हि त ॿुधाए। चओ, छा थी चवणु चाहीं? जेकॾहिं सुभाणे तोखे कुझु थी पवे त मां कंहिंजे सहारे जीअंदसि? ॿुधाए, जवाब ॾे न। अल्लाह जे सहारे, अल्लाह जे सहारे, छो त हू कुल कायनात जो ख़ालिक ऐं मालिक आहे, उन जे सहारे जीअंदी। ओहो, इहा त मूंखे बि ख़बर आहे त अल्लाह सारी कायनात जो ख़ालिक ऐं मालिक आहे, पर इहो हथियार गुल त कोन छटींदो आहे। हीउ हथियार थान खे मौत जी निंड सुम्हारे छॾींदो आहे। इन्हनि हथियारनि जे करे त दुश्मन पैदा थियनि थियूं ऐं दुश्मनियूं वेढ़ा वीरान करे छॾींदियूं आहिनि। मञा थो मोरा त दुश्मनियूं वेढ़ा वीरान करे छॾींदियूं आहिनि। ॻोठनि जा ॻोठ दुश्मननि जे करे वीरान थी वेंदा आहिनि। ही कारोकारी चटीअ में संग ॾियण, ही ज़ातियुनि जा झेड़ा, ही कबीलाई झेड़ा, जंहिंमें केतिरा ई मासूम ऐं बेगुनाह मारिजी था वञनि। भाइरनि खां भेनरियूं ऐं भेनरुनि खां भाइर, सुहागणियुनि खां सुहाग, माइरनि ऐं पीरनि खां संदन पीरीअ जा सहारा, उन्हनि जा कंधार पुट, मासूम बेगुनाह ॿारड़ियूं ऐं ॿारड़ा, इन्हीअ नसल दर नसल दुश्मनीअ जे वर चढ़ी वञनि था। ऐं पोइ उन्हनि जे घरनि में रोज राड़ो ऐं मातम हूंदो आहे। ऐं बस कर वारिस, खुदा खे मन, तुझी इहो ॻाल्हियूं ॿुधी करे मुंहिंजो अंदर तो फाटे। अड़ी चरी, जेको हक़ ऐं सच जी राह ते हलंदो हुजे, जंहिंखे तुंहिंजूं ऐं न सॼी सिंध जे मारूरनि जूं दुआऊं हुजनि, जंहिंजो वारिस अल्लाह हुजे, तंहिंखे इहे फुलंतरू वॾेरा कुझु बि नथा करे सघनि। हाणे घोड़ा उग घोड़ा, शाबाश। हाणे मुस्कुराए त सही न। ओए तुझा घोड़ा रुआरिया आहिनि मूंखे, जबल ऐं वारिस ऐं फ़क़ीरे। ऐं हाणे मां बि उन्हनि जी रत सां रात करण थो चाहियां, रत सां रात। वारिस इमदाद ख़ान खे मारियो आहे, असांजे सौट खे। त पोइ साहब ख़ान, तूं माण्हू वठी थाणे ते हल, मां इन वारिस जो सिज थो लाहे अचां। सिज सदको वञाए भोतार, सदको वञाए। जेकॾहिं इहा कावड़ अॻ में ॾेखारे आ त असांखे इहे ॾींहं ॾिसणा न पवंदा, पर ख़ैर टाइम ते कावड़ आई थी। हा कमदार, अॼु जी हीअ कावड़ सम्झ त इन वारिस जो मौत आहे, मौत। अचो मूंसां। हा अचो अचो अचो।
वारिस अल्लाह वारिस अल्लाह वारिस ना हाकिम खान ना मां तो पाण चाहियां पियो वो बाहर अचे शिकार किया इन हथियार सां इन हथनि सां मुंडी वठी मरोड़े छॾिया ना हाकिम खान ना ना इन कुल्हन ते मजलूम सिंध जा मुला छड़िया लाश ऐं मुझे इन हथन में ऐं इन कुल्हन में एतरी सख्त आहे जो तुझे बरूगड़न खे हिक ही मारते फूक करे उड़ारे छड़िया